कमर तूने पहली नजर डली से मिला डली अरे तनी ताक न दे रे डली चटनी बा एगो लड़की से एगो लड़का के प्रेम हो गई। अरे कहवा भइल अब तरह के जगह बताएं जइब का बता ना दे हम प्यार खावे प्यार खा जइबो चार चूट के उड़वा दे तार बाबूजी ओरा गेले तू ही बाकी बड़ो है बताई ना प्यार सोझेला हैं एकर बाबूजी चल गेले अभी प्यार होएगा धइले बा जान के अब हमारा संधि बने के पड़ी असंधि बनवाई है ना काम होके काम होके काम होके यानी लड़की और लड़का कॉलेज में पढ़ता रहे अब पढ़ते पीरियड में प्यार हो गई आ देखी साच बात कहतनी हर गांव में 10 गो लड़का प्यार करवा बाड़े सो बढ़ले बा कोनो गांव एकरा सो छूता नहीं खे ना ना एहू जी 2-4 गो बाबूल होई ओखबे करी एहू जी होई 12 बजे के बाद फोन एलो के लागता आ दिन भर बंद रहता अब लगाई लो 3 बजे भोर में हेलो हेलो कहाँ हो पुल पर पर तो हमू बरहम बाबा तोर बैठल बा कटावा पुल का कर तरु आ तरौरा भी नहीं राजा हमरा योनो न के घोटा तई कहता रे तारा बिना त हमरा पानियो न के सुरकार बताई आज इतना प्यार करवा लोग वालों के कोड वर्ड रुआ के बता देता अरे वो एकदम चीन जाए गांव में काहे के घुमाता रहे काहे के घुमाता रहे पढ़े जाई है पढ़ाई पर ध्यान नहीं है लड़की भी या 2 तल्ला पर खिड़की तर बैठल भी आई नीचे बड़े पार्क में ओकरा के देखत रहे इ नकर पेर में जे 0 हमरा नंबर मिली देखिए कमर तूने पहली नजर डली से मिला डली अरे तनी ताक न दे रे डली से मिला बुझ जाए जे प्यार करवा के बीमारी धइले बा आ प्यार करे में मजा आवेला कब जब 10 गो सैंडल गिरेला अरे हंसत एगो लड़का से करस के या लड़किन के आई लव यू कब बोलल जाला तो कलस की जब लड़किया मंदिर में पूजा करत हो के तब बोलिए आई लव यू काहे काहे के ऊपर चप्पल पहिर के ना जाली चपलवा बहरी रख देली मारे वाला हथियार में लगे ना रहेला अरे त पूजवा पर से उठी अदे गणेश पूजा देखला 8 नंबर कि 9 नंबर उहे गो लड़की से गो लड़का का मोहब्बत हो गई डॉली मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ अपने मम्मी से कह करके हमसे शादी कर लो वरना मैं जहर पी के मर जाऊंगा। ओहो तो हमनी के कैसे जियम से दादा अब तार बापो यही पर तू यही पर बहुबन से जाम गोल कारी बाप जी देखतर खड़ा बड़े बेटा क्या कहले बड़ा एगो अगर ये दोनों जना में हो जाता अच्छा तो जान जाए जो है डली अपने मम्मी से बोल देना जे गोपालगंज जिला के रहने वाले नटवर लाल बाबा से शादी सेट हो गया है। तेरा मम्मी जब दामाद देखेगी तो बड़ी खुश होगी ये कितना सुंदर खूंटा बीन करके आई हो।
नाद पर ठोक दियो जे तो हो जाए ठीक बा ना कह दे अपना मम्मी से कल मिले हम ओके बाय बाय आई लव यू टू आई लव यू टू दुगो बियाह करबो गोपालगंज जिला के एगो लड़का मिल जाता बुझा जे 11 गो के स्वाद बा बुझा था कि ना दिया रहा बछर तात हो जाब सब जान जी है जी अभी का सना मांगू रे मांगू कराई में जाए तो भोर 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 मेरा शादी से उस लड़की का नाम डोली है हाय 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 डोली पर बैठा करके दुल्हन को ले जाऊंगा मैं तो दीवाना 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 मैं तो दीवान अरे हाँ मैं नौपुर में काट बाटे तू के न सके धाका मार देलू रोवा तारू का काहे रो तारू को कुछ बोलला सका ना तो का कुछ कहे खाती आइल बाड़ू इजन रवा हमरा के भुला जाए अरे केंगा भुलाई रे दादा अरे बाप रे स्कूलवा में ते देख ले हमार हम देखनी तोर केंगा भुला जाई अरे बाप भुलाई के नाम मत लो इजन हमार शादी दूसरा जगह सेट हो गइल बा ला तू कौन सरवा हो इस शादी के करे चलते करता रे भैया के चलते कौन है तोर भाई रे ओकर नाम खाली बता दे नाम बता दे बताओ मोहन भैया ई मोहन के हरे केना बड़े मोहन रे का हो मोहन अरे बाप रे मल्ला ना माने हमार प्यार में बाधा डालिए देला तो कहता नहीं प्यार कनी हम मोहन से शादी हुई ई चलाक बिया मोहन से काहे प्रेम करतिया काहे ई त जानते जे गिरी बाबा हरिहर मरचा हुआ हां कर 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 खा जाई और सूखल मरचा खाहू में परपराई जाऊं में परपराई मोहन से शादी करबू मोर के तोरा के बर्बाद कर दे आ मोहन ठीक होला हमरा संगे तारा बहिनी के मोहन अरे छोड़ देना तो पनीर फेंक दी मोहन से शादी करी प्यार करी हम शादी करी दूसरा से अरे ढेर मार दुनिया का हाँ